हेलो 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 और थोड़ा सा हेलो हेलो प्रेम से बोली बाबा बैजूनाथ की, बाबा बासुकीनाथ की। ओम नमः पार्वती पते हारा हारा। देखिए बड़ी सौभाग्य की बात बा, बचपन से ही बाबा के दरबार में हम आवत हैं और आप लोग सुल्तानगंज से चल के जल लेके कांवर लेके बाबा के दरबार में जितना भी बम लोग जाता सबके बाबा मनोकामना पूर्ण करस। और हम यही से आई ना, एक साल में ये वैसन समझी महीना होला या ये कुछ दिन होला कि आप लोग की सेवा करे के मौका मिलेला। और आप लोग की सेवा जीवन भर बाबा से हम यह मांगो कि बाबा जब तक ये जीवन रहे तब तक आप लोग के कुछ भजन हम सुनावत रही, आप लोग के बीच कुछ गावत रही और कुछ ना चाहिए। पैसा रुपया आप लोग के आशीर्वाद से ठीक ठाक कमा ले बनी, लेकिन ये एगो ऐसा सावन के महीना है कि आप सबके बीच में एगो ऐसा नाता लाग गइल बा आप लोग से कि अगर हम एजन आई तो ऐसा लागे लगे कुछ भुलाइल बा। तो गुलाब बाग पूर्णिया सेवा शिविर निःशुल्क आप सबके बीच में सब बड़ भैया लोग आप लोग के सेवा में लागल बा लोग। आज हमरों के इस सेवा शिविर के माध्यम से मौका मिला, तो एक बार हम चाहब गुलाब बाग पूर्णिया सेवा शिविर खातिर आप लोग जोरदार ताली बजा के आशीर्वाद दे दिलो। धन्यवाद तो हम ब्रजेश भैया के जेकरा माध्यम से आज जोड़नी, और कोशिश रही कि जितना साल इस शिविर लागे हर साल हम कुछ कुछ सेवा करत रही। साथ ही मंच पे उपस्थित म्यूजिशियन कलाकार जितना भी बड़ भैया चाचा बाबा माई बहन, जितना भी कंवरिया भैया चाचा बम लोग, जितना लोग बालोग माई बहन, सब लोग के हम अरविंद अकेला और आप लोग के कलुआ मन से गोड़ छू के गोड़ लगाता है। एक बार आशीर्वाद दे दे लोग जोरदार ताली बजा के। इतना हमारे यूट्यूबर भाई लोग आइल बा लोग, सब लोग के स्वागत बस, सब लोग के अभिनंदन बा। बाबा के दरबार में आई, प्यारा प्यारा दो चार गो भजन गाई, एक बाद आप लोग जल लेके बाबा के दरबार में जाई लोग। बाबा आप सब लोग के मनोकामना पूर्ण करस भैया। चढ़ते सावन गूंज उठल बा, बोलबम के जयकारी हो। देवघर में दरबार लगैले कि शिव भोले भंडारी हो। देखिए जितना लोग भेजा बा, चाहे वो म्यूजिक सिस्टम पे बा चाहे साउंड पे बा, ये एगो सावन के महीना है जो सबसे हम मिलजुल लेना। तो अगर कुछ हमने ये गावे में या पहली बार अगर संगत कर दें या कुछ अगर इन लोग के बजा में कोनो त्रुटि हुई तो माफी बा। एगो बड़ा प्यारा भजन इस साल गौले बनी कि भंगिया धतूरा ले आईनी पचा में, कि भंगिया धतूरा ले आईनी पचा में,
शिव चर्चा में हमने की जब छोट रही जाते ही गीत सुनत रही जा तो गीत के इस साल हम अपना अंदाज में गोले में कि भंगिया धतूरा ले आईनी पचा में तो जागी जागी महादेव हम जगाई महादेव जागी जागी महादेव हम जगाई महादेव रौरा दुआरिया गईले नहीं के तरनिया तो भंगिया धतूरा ले आईनी पच में बाबा भंगिया धतूरा ले आईनी पच में एगो भक्त इतना हमार भक्त लोग बालो सब लोग बाबा के दरबार में गइल बा अब बाबा नींद में मातल बनी सुतल बनी भक्त कहता बाबा अब जागी इतना दूर से जल लेके आवत नहीं जा तो जागी जागी महादेव हम जगाई महादेव जागी जागी महादेव हम जगाई महादेव हेलो भक्त कहता कि बाबा असनी भेद जनी सुती भोले दानी तीनों तीन भुवन के स्वामी रउआ बानी असनी भेद जनी सुती भोले दानी तीनों तीर भुवन के स्वामी रउआ बानी जिंदगी के नैया के पार करी के बाबा जिंदगी के नैया के पार करी के देखी मंदिर अब नजदीके बह जाए 25 से 30 किलोमीटर होगा क्या यहाँ से देवघर 35 तो एजा से तो बाबा अपने आप पे खींच के लेके आ जाते हैं तो जिंदगी के नैया के पार करी के तो जागी जागी महादेव हम जगाई महादेव जागी जागी महादेव हम जगाई महादेव तो जागी जागी महादेव हम जगाई महादेव जयकारी कस के लगे के चाहिए राजू कहते बाबा खोली नजर बाबा दया सब पे करी भवन सन कलुराउर करस कोड़ धारी और भैया सिटी को थोड़ा कंट्रोल कीजिए अमरूदिया ले आइल बानी से अमरूदिया ले आइल बानी से हर लोग गजे भांग लेके ना जाला
बाबा के ताता ना गाजा भांग पिया दिले बोलो कि बुझाता बाबा हमेशा गोजे भांग पिए नहीं। भक्त लोग बाबा के लिए बेलपाता फल सब कुछ लेके जाते हैं, लेकिन तनी गाजा भांग जनबे करी ना तनी ज्यादा लाइट में आ गई बा कि या मरुदिया ले आइल बानी से। और जेकरा भी भोले बाबा से प्रेम होई, जे भी बाबा से प्रेम करत होई तो मीठ मीठ ताली बजा के हमरा साथ दिलू तो जागी जागी महादेव